कित जावे? काम जाऊँ था। तने भाई बोले अर खेत में जाण की बाट देखे है, अर इन कपड़्यां ने बदल ले। लाके चश्मे खड़्या हो गया सवेरे पहला। मन्ने कोनी बेरा, मैं कोनी जाऊँ खेत में। भाई, मेरे लग जो कह्या था ना, वो मैंने बता दिया। इब तू सुलटिए भाई तै। ठीक सै, हो गया तेरा काम। भाभी, भाभी। क्या हो गया फराटा? भाई ने समझा लो ना। के समझाऊं? मन्ने गाम में जाणा काम, आनंद भाई धोरे, अर नू कह खेत में चाल मेरे गैल, रेनू कह थी मेरे तै। तन्ने रोज की रोज गाम में इसा के काम हो जा तड़के पहले? भाभी, सारे पढ़णिये लिखणिये बालक हैं, उन धोरे किमे पूछणा हो, एक आधा फार्म लिकड़ रहा हो। ठीक सै, कह दूँ तेरे भाई ने। कह दूंगी नहीं, इब्बे कह दे, ढार में बैठा कस्सी ली, मन्ने घर तै लिकड़ने कोन देगा। चल तो, कहूँ हूँ। क्या हो गया? ओ था के, यो फार्म भरण जा, क्यां तै इसके गेले पड़ रहे हो? भरयाण दो, आप चले जाओ खेत में। फिर सांझ आके भर आवैगा, 2 घंटे का काम सै यो तो। भाई, कती आखिरी डेट आ रही है, साइट बिजी हो जा, फार्म भरणिया चल्या जा, सौ बात है। क्यां के फार्म है रे? फार्म तो नौकरी के भरेगा। डी ग्रुप के भाई। डी ग्रुप की हो ली थी भर्ती, बताओ, इब दोबारा इसी तावली लिकड़ आई। तैने जाण देगा, कोन जाण दे, सारी हाण गेले पड़्या रह जा फराटा, आप कर लेगा। तो काम भी जरूरी होता है, इसने बिगाड़ेगी के? इसमें बिगाड़न की कौन सी बात होगी, काम सर जा है ना। देख राखे मन्ने इसके काम, मन्ने उड़ै एकला दुखी होणा पड़ेगा। 2 घंटे की बात थी, आज यार उल्टा यो। नौकरी लाग गया ना यो, सारे पूरे हो जाएंगे तेरे। इब तो तन्ने 2 घंटे दिखे, पाछे बैठा खाओगा आराम तै, गेले ना पड़्या कर घणा। एक बात बताऊं, काम करणिये भी नौकरी लागे है, अर जो आवारा हांडे ने, वो नौकरी नहीं लाग्या करें। यो कित आवारा हांडे था बेचारा, काम सर जा है जिब्बे आ ले उल्टा 2-3 घंटे में। हाँ, यो ही बेचारा है, करण ना दियो किमे इसने। फराटा। हाँ संदीप। यार क्यों मेरे गोड्डे तुड़वाण रहा है? किते मेरी भी सेटिंग करवा दे। गोड्डे भी लाग रहे हैं कितने। यार कितने दिन हो गए तन्ने गोली देंदे मेरे ती? आज तक तन्ने किते पिल्ला खुदवाया मेरा? बन जाएगी बात, चिंता ना करे। हाँ रे, बन जाएगी। तू एकला एकला मिल लिया भाई, जयराम जी की। यार, के है यो इतनी लेट? गुस्सा मत हो, ये फूल लेके आया हूँ। फिर क्या हो गया, लेट हो गए तो? कितनी देर होगी मन्ने आयोड़ी ने, भाई यार बाट देखते होंगे मेरी। अच्छा बेहूदी, तन्ने उनकी टेंशन है, मेरी टेंशन कोनी। बाकी तन्ने ये बाहर कोनी होने दूँ। संदीप, जा तू इतने इसकी बिरसम काट दे, हम बात कर ले। हाँ। भाई, बिरसम तो मैं इनका काट काट के घरां गेर आऊंगा, जब भाभी मेरी किते सेटिंग करवा दे तो। तू चले आ, जा, जा। जाऊँ। दराती उड़े के बाढ़ में? उड़े ही पड़ी रहे, बेरा ही आपने। दराती उड़े पाओगी, टोह लिए, और उल्टा ना आइए, कदे रुक्के मारण लाग जा बीच में। बाकी तो मैं एक बात बताऊं, तू जित धोरे के ब्याह में नाचे थी ना, माँ कसम, घणी आखर लागे थी यार। लेकिन दिक्कत एक और थी उड़े। वा के? वो जोनी सुसरा तन्ने आँखां तै भी खाण नै हो रहा था। मेरे तो यही टेंशन हो रही थी। दो जगह बंध गया मैं, तेरे कान देखूं, जोनी कान देखूं। मेरा बड़ा गुस्सा आया। और लागे इतनी प्यारी थी, जी करा था उड़े कोली भर लूं तेरी। फिर पिटता भी तू ए। अरे प्यार में पिटना पाटना तो लग ही रहे, के फर्क पड़े है? दो लठ खा लेंदा, तेल लगाया सिरसम का, अगले दिन उसा का उसा। रहण दे, मेरे भाई देखे हैं, जान तै मार के गेर देंगे। देख रखे तेरा भाई, वो नू पंप मारदा चाल्या करे वो ही ना। हाँ, तू जाणता कोनी मेरे भाइयां ने, माणस मार के हाथ भी ना धोवे। ठीक सै फिर, डर गया मैं तेरे भाइयां तै, सीधा पायां में जाऊंगा, हाथ जोड़ दूंगा, कह दूंगा, मैं फराटा कौशिक, थारा गुनहगार, और बाकी मुंह तै किमे बोलूं कोनी। चल नहीं। आजा, साइड में बैठांगे। आ छोरी, कड़े जा रही तू? भाई, खेत में जा रही थी, बता के तो। खेत में? के गुलछर्रे उड़ाओ तू खेत में? की बात होगी, के बोलण लाग रहे हो? मैं ठीक बोलूं हूँ, किस तै मिलने गई थी तू? अरे क्या हो रहा है? डट जा तू, किस तै मिलने गई तू? भाई, के बोलण लाग रहे हो? मैं किसे तै ना मिलण गई थी। झूठ बोलण लाग रही है, फराटा तै कोनी मिली तू? फराटा? ना भाई। छोरी, बेरा तो तन्ने सारा है, खेत में तेरे गेले फराटा कोन था? झूठ बोले दीदी। खेत में तो वो आया था। आया था? अरे रुक जा, पहला पूरी बात सुन दे। काका, तन्ने कोन बेरा? भाई, मेरी बात तो सुन ले। वो आया था, पर वो अपने राह सिर चला गया था, मन्ने के कहवा था? उसका बाप कह रहा था कि अपने खेत में के? कितना क्यों करा? तो भाई, इस बात में मेरा के कसूर है? मेरे क्यों मारण लाग रहे हो? कसूर तो मन्ने बेरा है किसका है। साला ने जान तै मारूंगा और गेली तन्ने भी। अरे बाबू, आज ना रोका मन्ने। रुक जा। ठंडा करके बता बेटा। मान ले। सर के ऊपर की इज्जत जाण लाग रही बाबू, कितना ठंडा करेगा? मान जा बेटा। अरे वा कोन दिखदी ना। अरे मान जाओ बेटा, मैं चली जाऊंगी उनका घर ने, उलाहना दे आऊंगी। माँ, उलाहना तै कोई कोन सुधरे। अरे यो सबक तो सिखाणा पड़ेगा। बेटा, गुस्से में लिया होड़ फैसला हमेशा गलत साबित होया करे। मान जा, सही कहूँ मैं। बाबू, गुस्सा साची है, उसने समझाइए। अरे जे इबकाल पा गया ना खेत का आसपास भी, तो नाड़ परा कर दूंगा। तेरी बात मानूं मैं। अर छोरी, समझ जाइए, आखिरी चेतावनी तने भी, ना उड़े काट के गाड़ देंगे, हमने इसी बेबे की जरूरत कोनी। ठीक सै बेटा, चलो थम, समझा देंगे। आए, बात साच तो नहीं है? बाबू, ये तो बावले हो रहे हैं, तम भी इनकी बातां में हो। कोई बात ना बेटी, तन्ने बेरा तेरे भाई का सुभा का, थोड़ी ढंग तै रह्या करे। ठीक सै माँ। स्याणा, मैं जा हूँ, समझा के आऊंगी उन्हें। अच्छी ढाल समझाइए। ठीक सै। हनुमान ए, ओ हनुमान ए। के हो गया ताई? पड़ा थारा बोसू। कौन है? फराटा। काम जा रहा है बाहर ने, के हो गया? काम जा रहा है ना, तो उसने समझा कर राख लियो, ना जान तै मार देंगे हमें। एक तो ताई मुंह संभाल के बोल, क्यों मार दोगे जान तै? फ्री फंड का है कि मैं बात ना कहनी ने? म्हारे खेत में के लेने गया था वो? के हो गया भाभी? हो के गया? तेरे छोरे ने समझा लिए, अर मैं भला बखत आई हूँ समझाण ने। के कर गया छोरा ने इसा? म्हारे खेत में के लेने जाओ भाई वो? किमे सामान उठ गया थारा? सामान उठो चाहे ना उठो, म्हारे डोला पे पैर नहीं टेक देगा वो। पैर टेकणी इसी के धरती चेप ले ताई, खेत का खेत लागे, जाणा भी पड़ जा। धरती चिपकाण की बात या सै बेबे, म्हारे सै बाहण बेटी का काम, अर खेत में जा हमारी छोरी, समझ में आगी? अर हनुमान, समझदार ने इशारा ए काफी हो है, और थारा छोरे तै बूझ लियो। ताई मेरी बात सुन ले, म्हारा फराटा इसा कोनी, बिना बात के इल्जाम लगाण की जरूरत नहीं सै। तू डट जाया करे, फिर के बात होगी तो क्यों जाओ खेत में? के इनका खेत में कभी ना टपे, पैर काटेगी या? कोनी टपणा, क्यों टपेगा? टाइम आ गया तो पैर भी काट देंगे। ए ताई, कोनी आऊंगा, कह देंगे उसने, समझा देंगे। हाँ, समझा लिए बेटा, आज तो राजी कह गई हूँ, फिर भी राजी भी कहना जाणा सां। भाभी, इतनी बड़ी बात भी कोनी, तन्ने तो रामायण बना दी। बूझ लिए पहले उससे, छोटी सै के बड्डी। ठीक सै, बूझ ले। हाँ। कर ले काम। भाई, मेरे तो समझ में कोनी आया, के होया यो? समझ में आ रही है, यो क्यों किते जावे है? अपने सीधा करता खेत, हमारे खेत तक करना है, जरूरी किते आना किसी का जाना। तो उसने समझा दिए, मेरा गुस्सा बेरा है ना उसने। कोए देखण नै ना जाइयो, जान का कड़े जा रहा था? फार्म भरवा के आया हूँ भाभी। रहण दे, तू जिसे फार्म भरे, मन्ने सारा बेरा है। वा कुंडू की बहू उलाहना दे के गई। क्या कहा? तू उनका खेत में के करण गया था? भाभी, तन्ने तो बेरा ही है, मैं तो फार्म भरवा के आया हूँ। तू झूठ ना बोले फराटा, बाबू अर तेरा भाई छो में आ रे हैं, और चुप रहिए, बोलण की जरूरत नहीं है। छो में क्यां तै आ रे हैं? तेरी झूठां कारण, इतनी झूठ बोला तू, तन्ने चुप रहना बस। भरवाया भाई फार्म? हाँ, भरवाया भाई। क्या था, मारे क्यां तै है? झूठ बोलेगा? झूठ के बोलूं भाई इसमें? मेरा नाम तो पूछ लेना है, मारण की कौन सी बात हुई? चुप हो जा तू। रसीद दिखा रहा है। रसीद? हाँ, फार्म भर के आया वा। वा तो भाई मिली कोनी है। वा कुंडू रखे तो मिलेगी के? दुकान पर मिलेगी? समझ में कोनी आंदी कितना? छोड़ दे। तेरी काय पर गली। तू मारे थोड़ी करा, आराम तै पूछ ले। जा फराटा। आराम तै बताओगा यो। अरे तू चले जा। सारा तो खो देगी तू, जा फराटा मेरे ले लेके ने। के खो देगी? बराबर का हो रहा, ठाणा अच्छी बात सै। आराम तै भी तो पूछ सके है। तो पूछण दे है। पूछी कोई बात है, आंदे मारया थप्पड़। नू बता, तन्ने बेरा कोनी हो, फार्म भर जा रहा था, खेत में जा रहा था, सारा बेरा तन्ने, और फिर भी मेरे ले इसकी। लोगां की सुनी हुई पे विश्वास नहीं करया करे, ठीक सै? वा तो मुंह उठा के आगी, उसकी मान ली। झूठ बोला थी के वा? तो साची बोले थी वा। और के? के करण गया था खेत में यो? तन्ने देख्या था खेत में? कोनी देख्या ने? बस, कुछ कहने की जरूरत कोनी। मैं तेरे और धर दूंगा। भाई, इन डांगरां ने कम कर दे तू, मेरे पे कोन्या बनता इतना काम है। माँ, नू दूध में बेरा कोनी पड़ता ऊपरला खर्चा का। बेरा तो ना लगा, मेरे हाथ पां तो काम ना कर दे। चलो माँ, दे देंगे गाड़ी खोला, और के इलाज है। ना थम ब्याह करवान दे। माँ, किसे ब्याह पड़ोसी देखे कोनी। ए, कित जा मुंह उठा के ने? भाई, खेत में जाऊँ हूँ बिरसम ल्याण। कोई जरूरत कोनी, डिम्पल ले आओगा। भाई, मैं भैणी जाऊंगा, खाद खूद का हिसाब करना है, घणी ठा राखी पहले। ठीक सै भाई, जाए, वो भी जरूरी है। फिर भाई, बरसम? जा लिया बरसम तू भी। माँ, मैं भी एक काम से जाया हूँ। रोटी तो खा ले। ना माँ, पछे खाऊंगा रोटी राटी। ये भूखा ही जागा। के भूखन माँ, जमींदार में किसा भूखा है, किसा छिकौड़ा। हेलो। हेलो। भाई डिम्पल। हाँ भाई। तू भैणी ना जाइए। क्यां तै, क्या हो गया? बस को काम है, तू मन्ने अड्डे पे मिल। ठीक सै भाई। ठीक सै? ठीक। मैं अड्डे पे आया। ओ, ठीक है भाई, आजा। सीआईडी दी किसने है? यार, नू तो कोनी बेरा, पर नू बेरा है, घर क्यां ने बेरा पाट लिया है। फिर तो बहुत घणा संभल के रहना पड़ेगा। हो रहा है संभलना, मेरे पे कोनी रहा जा तेरे बिना। तो इब किमे कर भी तो कोनी सकते। भाई, भाई, एक बार मेरी बात सुन भाई। ये सुन तेरी। मैं बनाऊंगा तन्ने हीरे, चल। मर कल पे। अरे जमाई जिसका। मैं छोड़ूंगा तेरे पैर। अरे क्या हो रहा था? अरे छोड़ दे छोरी नै। अरे, ये बात है। बाबू, खड़ी हो। जिस बात का डर था ना, वो मुंह काला कर दिया खेत में। गुलछर्रे उड़ावै थी छोरे के लिए। बाबू ना। छोड़ दे। क्या सुनूं मैं? क्या सुनने लग रहा हूँ? मर जाएगी या, छोड़ दे इसने। माँ, मर जाने दे। ये छोरी कौन सी है हमने? तो बेटा, बेटा आके समझा लो इसने। कौन था? बेटा, चल बाबू ना। अरे तो छोड़ दे बेटा, छोड़ दे। माँ। आगे तै ये घर तै लिकड़ गई ना, पायां नै काट दूंगा। समझ गई ना? जा भीतर। स्याणा, न्यू मारा करे के बेटी का? बीच में नहीं बोलेगी ना तो तन्ने भी काट के दाब दूंगा। तेरी बिगाड़ी और से। बाबू, इस छोरी की गलती कोनी, या तो नासमझ है, उसका इलाज बांधना पड़ेगा आपां नै। ओ भाई, डट जा, इबे ताता घा है, अगला भी चौकन्ना है, टाइम देख के चोट मारांगे। कद मारेगा? सारा गाम में थू थू हो लेगी इज्जत के। इज्जत उड़ने तै पहले ना उसने दुनिया तै उड़ा देंगे। अरे यो आग। अरे! इन्हें पकड़ लेना थोड़ा ना। सही करे हो। सही करे सा। समझा ले इन बालकां ने। माँ, आज तो बच गया। अरे इसकी हिम्मत इतनी बढ़ गई है, घर के आ लिया है। और क्या कह तू, समझा ले बाबू ने। बड़े बूढ़े नू तो कहा करदे, बिना माँ की छोरी बिगड़े और बिना बाप का छोरा। या बात तो सच्ची होंदी देखी, लेकिन थम तो दोनों जियो हो, फिर या क्यूकर बिगड़ गई? बाबू, हफ्ते भीतर इसका ब्याह कर दे, नहीं काट के दाब देंगे। जब कमरे तै बाहर लिकड़ गई ना, तन्ने बना दूंगा ठीक। या तेरी जिम्मेदारी सै, ध्यान रखिए। तन्ने ही बेरा है, मन्ने अपनी इज्जत और अपनी मुच्छां तै कितना प्यार सै। चल रे। चलो। सही हो गया संदीप? सही है। सुन। हाँ। बजरंग का मेरा बोल नहीं पटेगा, संभाल लिए। अरे क्या संभालूं? वो पौना पहले पूरे फूक गया। उसने और किमे काम कोनी की? आदत है या उसकी। इधर है। बाबू, अरे था। भाई, अरे। भाई, बेइज्जती करवा दी सारे गाम में। मार, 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 सरपंच रे। ताऊ, क्या हो गया? क्या हो गया? जाना कोनी, जान तै मार दे रे। मैंने मारोगे? जान तै मारोगे? हाँ, मारूंगा जान तै। क्यों मारोगे? तू परो, परो। भाई, बजरंग, मारो पाँच सात इसका, छोड़ दे। तो के गया, तो बता दे। क्या हो गया? हाथ लगाने की जरूरत नहीं है। तो हाथ लगाने की बात करे है, मैं इसने जान तै मारूंगा। क्यों मारेगा जान तै? पहले बात की तहकीकात तो कर ले, साची सै अक नी। साची है जमा। अरे शर्म आनी चाहिए, गाम की छोरी है, इसकी बेबे लागे है, बेशरम हो रहा। ये बात बैठ के आराम तै हो सके है। ये बैठण का के मेरा भी गया कहीं बे? बाबू, जान तै मारोगे इसने? हम इसने नहीं मारेंगे, लोग हमने मारेंगे। तो फिर बाबू इसने आराम तै समझा दो, मान जाएगा यो। अरे। इसने हाथ नहीं लगा देगा, बता दी है। नू बता, इसी रेनू और इसी तमन्ना, तमन्ना दूसरी है के? बेशरम हो रहा है, भीतर कर जा, घर तै बाहर हो ले। भाई, मारण तै समस्या का समाधान हो जाएगा के? या नाश करवा रही बेबे। सही कह है। बात सुन ले, मन्ने घर नहीं चाहिए वो, घर तै काढ दे उसने। बाबू, किसी पागल बात करे है, आराम तै बैठ के समझा दो। ये किते उठण बैठण जोगे छोड़े तो कोनी इसने, के समझाऊं इसने बार बार? तो बाबू, पहला लगाम लगाओ और ईब ना कूदो इतने। मेरी बात सुन ले, तेरी जिम्मेवारी है, इन्हें समझा दे। जिंदगी में कदे उनका लखाया भी ना, तो समझ ले, घेटी भींच के मार दूंगा मैं, जिंदा नहीं छोड़ूंगा इसने। तू जिम्मेवारी छोड़ दे, आंदे लाग जा फटाफट। तो और क्या करूं? घर तै बाहर नहीं निकलेगा, समझा देता हूँ। ताला मार दे जी कमरे के। कुंडू। राम राम भाई। राम राम ताऊ। छोरा तै गलती तो हुई है। फिर मैं क्या करूं? भाई, हमने छोरा खूब पीट्या है और समझाया भी है। हम तेरे तै माफी मांगण आए हाँ, आगे तै इसी गलती फेर कोनी हो। फिर मन्ने के कही है? मैं थारे घर नै उलाहना देके भी ना गया, और डिम्पल की माँ नै भी नाटू था, धक्का करके गई थी। पर हनुमान, एक बात का ध्यान रखिए, तेरे छोरे नै आगे तै किसी हरकत कर दी ना, तो नू सोच लिए, एक छोरा है तेरा। तो किसी बात करो हो, इसी तो तमन्ना डिम्पल की बाण है, इसी म्हारी बाण है, आगे तै शिकायत का मौका कोनी देवां ताऊ। बस, मेरा दिमाग खराब होने तै पहला तुम लिकड़ जाओ उड़े तै। मान ली थारी सारी, पर अपने भाई नै समझा दिए। समझा दें ताऊ। उन गेल कै साल का मेल था अपना, तन्ने एकदम खो दिया रे। नू बता, तमन्ना में रेनू में के फर्क सै रे? गाम की छोरी सारी बाण होया करे। आवे किमे समझ में? हाँ भाई। दाऊं बूझ ले इसते, इबकाल कोई इसी हरकत नहीं होनी चाहिए। फराटा, ऊपर नै लखा भाई, गाम में जीने देगा नहीं। भाई, मैं तो किम्मे कोनी कहंदा। तू कहंदा है तो कोनी किम्मे। तो मांग ली भी इसने, गलती कोनी करे दोबारा। मेरे ते तो भतेरे भाषण दिया करदा जद कॉलेज में जाया करदी, सीधा जाणा है, सीधा आणा है, अर खुद है। रेनू तै तो इतना काबू में रखणा चाहो तू। तमन्ना की दूसरी है भाई, वा भी अपणी बाहण है रै। भाई, एक बार गलती मान ली, फिर माफ भी कर दे। न्यू सारा गाम की छोरियां पोंचे कोनी बंधवाई जा। आकड़े क्या था फिर? आकड़्या के है? जा, चले जा। कोनी मानना यो। बाबू मान तो गया, आप कती गेल पड़ लिए सारे। के मान गए हो? मान ली ना गलती। इस तरह तो कई बार मान रहा गलती हो। अरे भाभी, अच्छे काम में मेर लिया करे। मेर की बात कोनी रेनू, जवान बाळक सै, जै कोई उल्टा सीधा कदम ठा दे फेर सारे गेले नहीं पड़्या करें। बाबू, बिल्लू धोरै भेज दे ट्रांसपोर्ट में। ठीक है, आज ए बात करूंगा मैं उससे फोन पे। ठीक सै, चल्या जागा। गाम में कोन रहो यो ढंग सर। आप ही नै कोन रहण दे हो। फराटा, यो काम मन्ने तो अच्छा लगदा नहीं भाई, बाकी तेरी मर्जी। अरे तो और करूँ के, मजबूरी है भाई। तेरी तो मजबूरी ठीक सै, घर के बाहर लिकड़न के भी चोर हो जाएंगे। अरे तो भाई मैं के करूँ, तमन्ना बिना मेरे पे कोन रह्या जा। उनके घर के उसका रिश्ता देखे हैं, मन्ने मेरे घर के ट्रांसपोर्ट में भेजे हैं। किसे किम्मे फर्क ना पड़े संदीप, यो इज्जत आला पाखंड भी इब्बे रहा है सर पे। जद लिकड़ जावांगे ना आड़े तै, दो चार दिन माहौल गर्म रहेगा, उसके बाद से सब भूल जाएंगे। वाही बात है, पाणी में अगर आप पत्थर मारांगे ना, तो एक बार तो वो उछलेगा, लेकिन वो तावला ही शांत भी तो हो जा है। मन्ने बस तेरे तै बहुत उम्मीद है, तू अपने कदम पीछे ना हटा जाइए भाई, ना तो किसी आगे जिक्रा करेगा किम्मे भी, और ना न्यू आभरेगा अक मेरे तै फराटे नै बताई थी। अरे भाई, तू भड़क ना ले, तेरा भाई का जन्म नै तेरे खातर हो रहा है, तेरे खातर नै आधी रात नै काम आ जाऊंगा। काम आ जाओगा, वा तो ठीक है भाई, पर रुपया धेली आली भी तन्ने साधनी है। रुपये ना जितने कहेगा ना, उस तै फालतू भेजूंगा तेरे धोरै। भाई, बस यही मेहरबानी कर दे, बाहर रवांगे नए शहर में, घणी जान पिछाण भी कोनी, खर्चा पानी तो लगेगा, तो पहुंचा दिए। अरे मैं चालूं हूँ, हैं? कोई बात कोनी, बाकी ध्यान तै रहिए तू। चिंता ना कर, तू अपना ध्यान रखिए मेरे पीछे तै। ठीक सै। के रहा? कोन बनी रोटी तेरी? इबे तो सब्जी चढ़ाई है, चालो आप, मैं ले आऊंगी। तै कोन चले? फिर मैं रोटी ले आऊंगी, इबे तो काम घणा ही पड़्या है। शेर कड़ै है? सूत्या, उसके पेट में दर्द हो रहा है। किम्मे कोनी रहा उसका। अड़े के? ओ फराटा! के करोगे? कोनी उसकी आसंग। फिर के हो गया तो? आसंग नहीं तो चाल तो पड़ेगा, आड़े के करेगा? तो खेत में के करोगे? आड़े ठीक सै, गोली लेके आराम कर लेगा। कोन सुनी रहा है? हाँ भाई। चल, खेत में चल। कोनी इसकी हिम्मत। के हो रहा है? पेट दुखै भाई। चल उठ, खेत में बैठ जाइए। तो भाई, इंज। आगे नै हो ले तू बस। फिर ओड़े बैठेगा, आड़े आराम कर लेंदा। भीतर हो ले तू। के बात है? रह गया तेरा किम्मे? चल, आगे नै हो ले। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल भाई। बिना। आराम हो गया क्या? आराम हो चाहे ना हो, पर न्यू अकेला लाग रहा, मन्ने अच्छा कोन लगदा। जा, छान में बैठा रह, मैं कर लूंगा इसने तो। ना भाई, अकेला दुखी हो रहा तू। न्यू कर फिर, जा हैंडल मार दे फिर। हैं? इंजन धोरे पड़ा के हैंडल? उड़ै पे होगा, कट्टा नीचे। ठीक सै। हेलो। हेलो। हाँ। यार, कित है तू? खेत में हूँ। मैं घर तै निकल रही हूँ, तू जल्दी से जल्दी आ जा। किते? अड्डा पे। बैग वैग पैक कर लिया सारा? तेरा दिमाग खराब सै के? बैग पैक करके ही निकली हूँ मैं। ठीक सै, आऊँ। और मन्ने तो 10 मिनट में चाहिए। ठीक। ठीक है। भाभी। हाँ? मेरे कपड़े घाल दे बैग में सारे। कित जा है? बिल्लू धोरै ट्रांसपोर्ट में जाऊँ मैं। आड़े कोन जीण दे मन्ने। तावळ कर वो छोड़ के आओगा मन्ने एक छोरा, पाछा हो जाएगा। ले। भाभी, वो भाई न्यू कह था, बटुआ में रपिये हैं, खर्चा पानी के भी लागेंगे ना, रपिये और दे दो। आड़े बताओ था बटुआ कित है? कितने दूं? देख लो, 5-6 हजार तो लाग जाएंगे। ले। और ध्यान ते जाइए। ठीक सै भाभी, ख्याल राखियो अपना। संदीप, कड़े रह गया वो? मैं भी बार बार फोन करूँ, काटण लाग रहा, देखियो आ गया। आ गया। यार, कितनी देर होगी? शुक्र मना यार, लिकड़ तो आया, बेरा खेत में था, सब किमे मैं तो अधर पधर छोड़ आया। तन्ने करया लगन कोनी फराटा। सारी स्वादे भाई जागे तने। सुन, 20,000 रुपये ही हैं, तन्ने और जरूरत पड़े ना, एक बार फोन कर दिए, फोन नहीं कटेगा, पहले अकाउंट में रुपया आ जाएंगे। गाड़ी किन्ने है? अरे गाड़ी आगन खड़ी है यार, कोई देख ले ना, शक हो जांदा। और गाड़ी आला ती भाड़ा भी दे दिया, ठीक सै? ठीक है भाई। अरे बात सुने, इन फोना की सिम तोड़ के गेर दियो, ठीक सै? तो हमने इतना बड़ा कदम ठाया है, पीछे मुड़ के नहीं लखा सकते हो। कोई बात कोनी, मेरी जिंदगी तो इब आगे ही बढ़ेगी। जब तै या मिली है, उसके पाछे भी पीछे मुड़ के देखा ही कोनी है। भड़क ना लो, बाकी खबर मैं तमें देंदा रहूंगा। हाँ ठीक है, ध्यान रखिए आड़े सारे का। अरे मेरा तो ध्यान छोड़ो तम, तम थारा ध्यान रखियो। तू अपना भी ध्यान रखिए, याद बहुत आओगी बाकी तेरी है। ओके, बाय। अच्छा, अच्छा। इतनी जल्दी क्यां तै आ गए? तेरे के दिक्कत है? मेरे के दिक्कत होती, इतने गरम क्यां तै हो रहे हो फिर? ना बेरा कड़ै लिकड़ गया वो। वो तो जिब्बे आ लिया था घर नै। कित सै फिर वो? वो तो गया उस धोरै, बिल्लू धोरै, बोले जाऊँ भाभी ट्रांसपोर्ट में। तेरा कड़ै धक्के खागा वो, कित्ते को जानो? हम बे लत्ते कपड़े ले गया बैग में घाल के। ठीक सै, पूछा होगा। बिल्लू तै बात हुई उसकी? मन्ने के बेरा, मेरे तो बोला जाऊँ भाभी, बस इतनी बात हुई थी। हेलो, हाँ बिल्लू। ओ फराटा की बात हुई किमे, आओ कि तेरे धोरै हो? अच्छा रे। ना किमे ना, वो बाबू नै बात करने का था, बोले बिल्लू धोरै भेजांगे इसने। वो लिकड़या तो घर तै भाई, फिर तेरे धोरै आओगा किस जगह। आगा तो बताऊंगी। ठीक सै भाई। ठीक है। बिल्लू तै को बात हुई ना उसकी? फिर बाबू ने कह दी होगी, चल्या गया हो जाता है। सारी हाण गेल ना पड़े रहा करो। पानी ले आई थोड़ा। ले आऊँ हूँ। जिस चीज का डर था ना, वही कहानी हो गया। बस छोरी भाजगी। पक्की बात? हाँ, कित्ते कोन पाई छोरी, अर ना छोरा पाया। तेरे तै कही थी ना, छोरी का ध्यान राखिए। फिर मैं तो घेर में चली गई थी, मन्ने के बेरा। गाली लेके दास का दूसरे, एकली गाली छोड़ के गई। सारी तेरी गलती सै। मन्ने के बेरा वा इसे काम करेगी। बोले भी है। माँ तेरे बेरा था सारी बात का, दो बार उसने काम कर लिया, फिर तन्ने ढीली छोड़ दी वा। जब दोनों मेरी असली औलाद हो ना, उन्हें ढूंढ के ल्याओ। पहले चलो, ठंडा दिमाग तै है ना, पुलिस में रिपोर्ट करा देंगे। ओ, रहने दे भाई, पुलिस में। म्हारी इज्जत का बट्टा लगा गई वा, सब तेरे कारण तै। मन्ने के उसने सिखा रखी थी, अब तू भाज जाइए। पहले देख तो लियो ढंग तै, के देख ली माँ। जा रही हो वा। तो तेरे ती कही ना थी माँ पहले भी। कड़े जागी और वा? जाना था उड़े गई वा। राकेश, मेरी इज्जत की नीलामी कर गई वा। उन्हें ढूंढो रे, जी तै मारूंगा। अरे उसने लेके घर आइयो। ठीक सै बाबू। घर में बड़ मत जाइयो इतने। बुजुर्ग, सारा सामान घाल ले अपना, गाड़ी वाले ने बुला ले। क्या हो गया, किमें होया भी होगा? चल रहा गाम छोड़ के। तो बाबू, बात के हुई है, न्यू तो बता दो। ये बात भी कसर रहेगी के? वो फराटा उसने लेके भाज गया कुंडू की छोरी ने। हैं? मेरे क्यों मारे? बजरंग, इब क्या होगा? इसने बताया कहाँ है बाबू? कित गया है? मन्ने तो नू ही कह के गया था, मैं बिल्लू धोरे जाऊँ हूँ। तू झूठ ना बोले बीबी। तो भाई भाभी का क्यों मारन लाग रहा तू? इसकी क्या गलती इसमें? इसने सारा बेरा है। मैं झूठ कोनी बोलती, तेरी कसम। रुक, अरे मार झूठी कसम। बजरंग, एक बार। भाई, चाहे जी तै मार ले। बेटी, हाथ जुड़ा ले, तन्ने बेरा गाम का मामला है यो। बाबू, मेरे ती किम्मे कोनी बताई इसतै फालतू, मेरे ती नू और कह गया था कि भाई ने पीसे देने की कही है, मेरे को तो पीसे और ले गया। बेटी, कोनी बताया? ये भी दे दिए। मार ले तो। बाबू, रोक ले ने। तू तो बता दे, कित गए हुए? बाबू, मन्ने कोनी बेरा। बजरंग, पूछे ने। या बतावै कोनी बाबू, इसने तो भेजे हैं, क्यों बतावेगी या? तो बाबू, हम किमें कोनी कहां, उल्टे ले आवांगे उनने। बाबू, चाहे किमें कह लो, कह दी, चाहे जान तै मार के गेर दो, मन्ने कोनी बेरा कड़े गए। या के अपनी इज्जत उड़वा के राजी है बाबू? मैं मानू, मेरे पे गलती हुई, मन्ने मेर ली, पर मन्ने सच्ची में नहीं बेरा कड़े गए। बजरंग, टोह ले भाई, तावला हा। बुझूं किसे पर, के करूं? कुणबा घाणी हो जाएगी नहीं आड़े। नाश कर दिया छोरा तन्ने। संदीप, फराटा कित सै? मन्ने के बेरा भाई फराटा का, मैं गेल गेल हांडू हूँ। सीधा बोल एक तो। क्यां तै? तन्नै सारा बेरा है। कित गए हैं? न्यू बता, थप्पड़ क्यां खातर मारया है? कित गए हैं? तो बोला क्या जी, कोनी बेरा। ओए, म्हारे घर आके मेरै मारै। बात सुण, घाल के ले जाणा पड़ेगा, औकात में रह लिए। तन्नै मैं इब घाल दूंगा संदीप, बता दे। अरे जब कह दिए, कोनी बेरा मन्नै, अरे जब बेरा होया जब भी कोनी बताऊं इब तो। संदीप, जब उन्नै पागे तो मार देंगे वे। फिर मैं क्या करूं? थारा नै तम संभालो रे। संदीप भाई, मैं तेरे पां पकड़ूं रे। भाई, मेरे पां में गंगा कोनी बहंदी, ठीक सै? फरट दोस्त हैं तै। दोस्त सूं। मैं उसका बड्डा भाई हूँ रे। फिर मैं जाणू, मैं बाहर का कोनी भाई। हम के अच्छा कोनी लगदा, हम उसकी भलाई खातर करां संदीप। अरे फिर मन्नै कह दी, एक डेढ़ महीना हो गया मन्नै मिली उसतै, मन्नै के बेरा कित आवै अर कित जा है। संदीप भाई, गाम की गाम में यो काम अच्छा है के? देख ले, सबकी जिंदगी बर्बाद हो जाएंगी। मन्नै भी बेरा भाई, यो काम गाम की गाम उसनै घणा गलत करया है। मैं दिन मान तै कहूँ, मन्नै कोनी बेरा भाई उसका। संदीप, तन्नै बेरा पड़ जा नै, मेरे धोरै फोन जरूर कर दिए भाई तू, हैं? भाई, मैं जरूर बेरा दूंगा तेरे ते। ठीक सै संदीप, हैं? ठीक है। हाँ भई हनुमान, तन्नै सारी बात बेरा है, कहाणी कुकर बणी? कोशिश तो घणी ए करी थी जी, मान्या तो कोनी। झूठ क्यों बोलै है? न्यू कह दे ना, सारी सियासत थारी है। भाई, मैं मेरी रेनू में और तमन्ना में कोई फर्क कोनी मानदा, वा मेरी बेटी बराबर है। फिर वो छोरा, वो के लागै तेरा? भाई, किसे का बुरा आ जा अर किसे का बुरा जाम जा, ये मेरा किमे कोनी लागदा वो। एक हाथ तै तो ताली बाजै कोनी, लड़का लड़की की गलती है, माँ बाप की के गलती है? माँ बाप के तो कित्ते भी कोनी आंदा। ताऊ, बीच में ना बोलिए। अच्छा। म्हारी छोरी भाज रही है, हमनै बेरा है, छोरी भाजण का के दर्द हो है, थमनै के बेरा? थमनै तो कह दी अक बापू की राजिश कोनी थी, इनकी सारी साजिश थी, इननै बेरा था पल पल का, छोरा छोरी कड़ै जा हैं, ये भी सूधे बण के खड़े आड़ै पंचायत में। भाई, गरम नहीं होया करें भाई, कुंडू बैठ जा एक बारी, आराम तै बैठ, बतलाओ। मेरी इज्जत खराब हुई है भाई, कलंक लग गया मेरे माथे पे, क्यूकर बैठ जाऊं चलाला। भाई, जो हो गया ना, वो तो उल्टा आ कोन सकदा। यो मामला सुलझाणा पड़ेगा। यो मामला सुलझण का ढंग में है ही नहीं। सरपंच साहब, इसमें सुलझाणा क्या था? दोनों नै काट के दाब दो। अरे हमनै बेरा ए तो कोनी कित सैं वे, जै हमनै उनका बेरा हो ना, तो हम यो काम भी कर देंदे। अरे रहने दे, इन सारी बात पंचायत में नहीं, रोला नहीं, पंचायत में रोला नहीं, आरामदारी तै बैठ। साजिश थारी में है, सारी। बस रे छोरे, सुण लिया ना फैसला, इब हम जाणां अर म्हारा काम। फिर बाबू, खामखा टाइम में खराब करे इतना अड़ा के नै, यो काम तोड़े नै कर दिया रे। राम राम थारी। अरे ये कोनी मानना भाई, भाई हनुमान, ये आदमी अड़ियल हैं, आज जाए तो इन्हें काम कट्ठा कोनी होण दिया। सरपंच साहब, हमनै बेरा है, उनका गुस्सा जायज है, अर सुसरा मरो चाहे कटो, हम उसके आगे ना पाछे। फिर ठीक सै, क्यों आदमी कट्ठे करो, आ जाओ। फराटा कित? मन्नै के बेरा भाई, तेरी बेबे गेल गया था। भाई किसनै कह? भाई, मेरा हाथ छोड़ दे, दर्द होगा मेरे। जो दर्द तेरे भाई नै दिया है, उसका के? तो इसमें म्हारी के गलती है? जिसनै गलती करी है, उसनै पकड़ना है। और गलती किसकी है? तेरे भाई की वजह तै जो म्हारी गाम में इज्जत खराब हुई है, उसका बदला तो लूंगा मैं, इज्जत खराब करके। तो इज्जत थारी थारी कोनी गई, इज्जत म्हारी भी गई है। और मेरे भाई एकला की गलती कोनी, गलती तेरी बेबे की भी है। मेरी बेबे की गलती है, हैं? जब लग छोरी कदम ना ठावै ना, इतना छोरा की इतनी हिम्मत कोनी, वो उसनै भजा के ले जाएगा। क्यों? इब जो भी हो, चाहे मेरे भाण की गलती है, चाहे मेरे भाई की। शर्म कर ले, मैं तेरी बेबे लागूं। बेबे तो वा भी लागती किसे की, फिर उसनै सोची के उसके बारे में? भाभी। रेनू, ये क्या हो गया? रेनू, रेनू। क्या हो गया? बाबू, खेत में। तो क्या हो गया? डिम्पल तो मेरे गेल गलत हरकत करने की कोशिश कर रही है। हैं? डिम्पल नै? न्यू बोल्या, तेरे भाई की वजह तै म्हारी इज्जत खराब हो गई। क्या है यो? तू छोड़ बाबू मन्नै। तूने क्या रे? तो इसमें इसकी क्या गलती थी? भाई, रहने दे। इससे की गलती है? इसने उस कोख तै जन्म ले रखा है, जिस कोख तै उस नीच ने जन्म लिया है। छोड़ इसने। फिर बाबू, उसकी गलती की सजा या क्यों भुगतै? क्यों? तमन्ना उनकी भाण कोनी थी? उनका दर्द कोनी होया? तो फिर बाबू, गलत उसने करे, मैं क्यों भुगतूं? मेरी क्या गलती है इसमें? बेटी, तू तो कोनी, सारा ने भुगतना पड़ेगा। काम ऐसा करे तेरे भाई ने। कोनी, मेरा भाई मर गया उसे दिन। इब पछताण के सिवा कोई चारा कोनी। बाबू, फराटा नै गलती करी है, तो इब डिम्पल ने कर दी, या भी गलती है। अरे एक बात बता बाबू, उसमें तो तमन्ना बराबर की हकदार है, इसकी के गलती है? बेटी, तू, मैं, यो परिवार समझै, यो गाम राम कोनी समझदा, सारी गलती म्हारे में काढै है। बाबू, यो कौन सा असूल होया, बदले का बदला हो? बाबू, मेरे सामने डिम्पल आ गया ना, मैं छोड़ूं नहीं उसने, बता दूं। चल तू। चलो तुम भी चलो। कड़ै जागा? कितने दिन कोनी काढूं छोरियां नै बहुआं नै घर तै बाहर? भाई, थारे आगै हाथ जोड़ूं हूँ, मन्नै मेरा काम कर लेण दो। सुण, ना, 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 न्यू ब्याने टोंदा ना हांडै। के बात है? सुणे कोनी जांदे तन्नै? न्यूए म्हारा घर तै बाहर लिकड़ना बुरा हो रहा है। ठीक है? गाम में थू थू करवा दी तेरे छोरे नै। फिर इतनी कसूरवार थारी छोरी है। के कसूरवार हमारी छोरी का? छोरी का भी नाम लेगा? के कहा उस दिन? अरे यो तो एक चढ़दा फूल सै, कोई भी तोड़ सकै है, लेकिन तोड़णिये नै तो न्यू बेरा होणा चाहिए, इसमें भी दर्द हो है। अरे उस दिन बाबू आगै हाथ जोड़ के गए, बोले हमारा छोरा किम्मे कोनी करै। करे भाई थारा छोरा। समझाया कोनी गया थारे पे, जै उसे दिन साले के हाथ पां काट के गेर दिए और नै, तो आज तन्नै बात कोनी सुणनी पड़ै रे। जाण दे इसनै। ना। क्यां तै जाण दे था भाई? ना, इसका कोई खुद कोनी, इसनै ताने दे दे मारांगे। बात तो पहले ही कोनी थी, तन्नै भी कोनी सोची एक बार भी। कड़ै जावांगे। बाबू, के हो गया संदीप? फोन लाके फांसी खा लिया बाबू। चल ठाओ। मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रल गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। हेलो। हाँ भाई, कौन? अरे संदीप बोलूँ भाई। संदीप है? संदीप बोलना। अरे भाई, तन्नै यार मेरे धोरै फोन करने की के जरूरत थी, नाट्या थारे मैं। अरे भाई, मैं नया नंबर लिया हूँ। अरे तो मेरे धोरै फोन नै क्यों कर रहा था तू? अरे तू मेरी 1 मिनट बात तो सुन ले। के यार, चल जल्दी बता, तू फंसवाओगा मन्नै। इन डिम्पल नै रेनू बेबे गेली छेड़खानी कर दी। अच्छा रे। हाँ रे, और तो रे, इस बात तै शर्मिंदा होके ताऊ नै फांसी घाल के मर गया। भाई। हाँ, अर सारे घर क्यां नै बाहर लिकड़ना महाभारत हो रहा है। चिंता ना कर संदीप, मैं यो आया भाई। अरे यार ना आजिए, बावला हो रहा है के तू? पुलिस भी चक्कर काटै है, आंदे ठा लेगी तन्नै। कोई दिक्कत कोनी, मैं अपना आप हैंडल कर लूंगा सब किमे, पर मैं आऊँ हूँ। ओ भाई, यार गर्मा गर्मी का माहौल हो रहा है, अर तू बच ले, के बेरा के हो जाएगा यार। किमे होण दे, मन्नै क्यां की परवाह कोनी, तू फोन काट, मैं चालू हूँ। अरे तू मान जा यार। भाई कोनी माननी है संदीप। भाई इतना तो कदे माननी है कोनी। मन्नै कोनी बेरा, मैं म्हारे घर नै जाऊंगा, मजबूरी है मेरी। के मजबूरी है? और आज तन्नै तेरी मजबूरी दिख गई, आज तेरा बाप मर गया, तू छोड़ के आया उस दिन तन्नै तेरी मजबूरी ना दिखी? उस टाइम कोई मजबूरी थी कोनी, तमन्ना समझण की कोशिश करे। मेरी भाण की इज्जत लूटण लाग रहे हैं, मेरा बाप उननै मार दिया, जब मेरा कुणबा, मेरे पीछे कोई रोणिया ही नहीं बचेगा तो मैं अकेला के कर लूंगा इस धरती पे? और फिर मैं अकेली के करूंगी जब तू मन्नै छोड़ के चला गया तो? मेरा कौन है, कित जाऊंगी मैं? देख, रोण की किमे जरूरत नहीं है, किमे इतनी बड़ी बात कोनी, लेकिन हाँ, तेरे धोरै मैं कोनी रह सकता, मैं जाऊंगा और मेरे घर क्यां नै संभालूंगा। ना, तू जावे ना, जे तू चला गया तो मैं मर जाऊंगी तेरे बिना। तो मर जा बेशक तै, मेरी मजबूरी है, बहुत जरूरी है जाणा, समझने की कोशिश कर, पीछे मत पड़े। हाँ, आज मेरी सारी समझ में आ गई। वे कसमें, वे वादे, सब झूठे थे। आज तेरे खातर चाहे मैं मरूँ और चाहे जीऊँ, तेरे कोई फर्क ना पड़ता। झूठा किमे कोनी था, प्यार आज भी उतना ही है, लेकिन मैं तो जाऊंगा, आखिरी फैसला है अपना। तो फिर मैं कित जाऊं? तू एक काम कर ले, तू अपना घर नै चली जा, मैं अपना घर नै चला जाऊंगा। मेरे घर नै कोनी जाऊं, मैं तेरे साथ चलूंगी तेरे घर नै। मेरा दिमाग खराब हो रहा कती, मेरे समझ में कोनी आंदी मन्नै के करना के नहीं। ठीक है, तू भी आ जा अकेली। भाई। माँ। आगी के काला मुंह करवा के, हैं? आगी के, हैं? माँ। के लेण आई बाड़े? मर जांदी किते, कुआ जोहड़ टोह लेंदी। माँ। कौन है तेरी माँ? मर गई थी उसे दिन, जिस दिन छोड़ के गई थी तू। रुक जा तू, इसकी गलती ना, बहका रखी थी। छोरी घर नै आगी ना, बहुत सै। स्याणा, या बात थम कहो के, के मुंह लेके बड़ी है मेरे घर में, मानस खाणी। माँ, भाई। भाभी गया। मार दो इसने जान तै। भाभी गया। बाबू। लक्ष्मी सै या, अरे मेरे होते कोई हाथ नहीं उठाओगा इसके ऊपर। बाबू, जो इस लक्ष्मी ने तेरी ने कांड करे हैं, वो हमें सहन करां गालां में के। आज तन्ने बाबू या लक्ष्मी दिखी के? भाई। अरे गाम में नाक छोरी। उसका के? ना बोलै काला मुंह आली बीबी। मैं अपने आप संभाल लूंगा। छोरी तै कोई कुछ नहीं कहेगा। अच्छा, कहण तै भी गए? कह दी ना एक बार। बाबू, अक बार बार कहनी पड़ेगी? एक बार परे नै, 2 मिनट लागे, क्यों इस कलंक नै राखै है तू? हाँ, मार दे तै मेरी लाश के ऊपर तै, समझ गया? बाबू। बेटा, शांत हो जा। छोरी नै संभाल। संभाल ली छोरी। आज तेरे के भूत सवार हो रहा है, हैं? छोरी आला। बाबू, इतनी शर्म बाकी रहगी। बस रे। देख ले डाकण। म्हारा गला घोट दे इसतै आच्छा तो। माणस खाणी, इब भी तेरी हिम्मत ले, इतना बड़ा कदम ठा दिया तन्ने। मर ले भीतर नै, के शकल दिखावै है। किमे काम करण जोगे छोड़े हाँ। तमन्ना, बेटी उरे नै आ। हाँ, हाँ बाबू। कोई बात कोनी, डरै मतना। हो जा गलती बेटा, करे होगी ना फैसला इब। हाँ बाबू। कित सै वो छोरा? आपके घरां गया बाबू। छोड़ गया तन्ने वो? हाँ। कोई बात कोना, तेरा बाबू जीवै है इब्बे, तू चिंता मतना कर। सुणै के? छोरी खातर चा बणा के ल्या, अर खाण का ल्याइए किमे। ठीक सै। रो मतना। बस बेटा, भूल हो जाए। बण गई चा? हाँ, बण गई। तू जा, मैं अपनी बेटी नै अपने हाथ तै प्या दूंगा। मैं ल्याण लाग रही रे। मैं घालण लाग रहा है, जा काम कर ले। ठीक सै। ले लाडो, चा पी ले। आप ना पियो बाबू। मन्ने पी थी इब्बे, पी ले तू। के बात होगी, न्यू क्यों बैठे हो? बाबू, बैठण जोगे छोड़े हाँ तन्ने किते? घर तै भाज गई अर तन्ने बेशर्मी आला काम कर दिया बाबू। किमे तो शर्म लिहाज कर रे। हाँ, मारां थे, तन्ने मारण भी कोनी दीवां। अरे खत्म है यो। यो गाम में बोलण जोगे तो कोनी छोड़े। छोरे, थारा बाप सूं मैं, इज्जत मन्ने भी घणी प्यारी है, उलाहणे मतना द्यो। तो फिर वा जीता क्यां तै कोनी मारण दी? न्यू थोड़ी मारया करै, थारी भाण सै वा। वा हमारी भाण कोनी, अर जिस दिन मौका लाग्या ना, इस रिंगटी नै मारूंगा अर उस छोरे नै मारूंगा, या बताऊं तन्ने। फिर रोके किसनै हो? संभालो उसनै जाके, इसकी चिंता करण की जरूरत ना है। आरे फोन कर दे, लाकड़ियां की जरूरत सै। हैं? के? हाँ, करो दाग की तैयारी। जहर पीगी थारी भाण। चलो भीतर। बाबू, बाबू, हमने माफ कर दे। हम तन्ने गलत समझां थे। कोई बात कोनी। रट। भाभी, ठीक सो भाभी थम? तू अड़ै के करण आया है? भाभी, सारी बात छोड़ो, भाई अर कित है? भीतर है तेरा भाई तो। रेनू गैल के बात होगी? तू पूछै है? भाभी, बता दो ना। अरे भाई, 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 गलती होगी भाई। रुक जा। गलती होगी, बाहर निकल। भाई, भाई। मैंने को छोड़ दो, छोड़ दो। भाई। बाहर निकल ले। पहले सुन तो ले, क्यों आए? कोनी सुणनी मन्ने किमे भी। इसकी वजह तै मेरा बाप गया। अरे तो रुक तो जाओ, मारोगे के न्यू? हाँ, मारूंगा। पागल हो रहे हो के? भाई, हाथ छोड़ो भाई। तेरी वजह तै ना मेरा बाप मरवा दिया। मेरे भी दुख है भाई बाप का। आपका एक लगा बाप कोनी था, मेरा भी दुख है। तो इसने मारा है के? उनकी वजह तै मरा है। यो जो तमन्ना नै ले जा रहे, तो वो रेनू गैल बात कोनी करां। अर बाबू भी तो सही पावर है। मरण दे सुसरे नै, के देखै उसका नी? आगै नै हो ले। जै किमे इसा कुसा कदम उठा गया तो? मरण दे इसनै। चल बेबे। पहला तो बेइज्जती करवा दी, इसतै आच्छा ठीक है, ये मर जाएगा तो। बजरंग रे, रेनू, भाभी। क्या हो गया संदीप? वो फराटा उड़ा लिया डिम्पल का, उसनै बचा लो, नहीं उसका मारेंगे। सुनो के? के है? भाई, वो फराटा उड़ा लिया डिम्पल का, उन्हें जीता मारेंगे। मारण दे। अरे तेरा भाई सै, न्यू कुकर बोल तू? पागल हो रही के तू? भाई, भाभी ठीक है, वो तीन है, अर फर्राटा एकला है, मार देंगे उसने जी तै। संदीप, जो गलती करे है ना, उसने सजा मिलनी चाहिए। भाई, भाभी सही कहण लाग रही है, एक बार तो गलती होगी, दूसरी गलती ना करे। इतना जहर भरया ना उस खातर तेरे दिल में, तो घरां ल्या के तू मार दिए, फिर उनके हाथां तै ना मरण दे। मान ले भाई। सब कुछ खत्म कर दिया उनने अपना, मान जा। बजरंग, बचा ले भाई जाके, अर लिया अपणे घर नै। ना। भाई, मान ले नै। बजरंग, जा भाई। भाई, चल नै। डिम्पल! ओए! हरामजादा, मैं बनाऊंगा तन्ने हीरो। हैं? मैं बनाऊंगा तन्ने हीरो। ये था? हैं? मेरी बाहण कै हाथ लगा दिया तन्ने। तेरी हिम्मत है? तेरी हिम्मत होगी? हैं? गुड़िया! भाई! ओए गुड़िया! भाई! गुड़िया! गुड़िया! भाई! फर्राटा! भाई! फर्राटा! भाई! फर्राटा! तन्ने शर्म कोनी आई के? तन्ने शर्म कोनी आई? शर्म तेरी बेबे नै कोनी आई, मनहूस है। क्यां नै लेके बैठ गई वहाँ? फर्राटा। इतना समझाया था, एक कोनी सुणी इसने भी। ये पड़ गई तेरे सील के। सब किमे नाश हो गया जी मैं। कहूँ था भाई, जाके बचा ले, बचा ले। फर्राटा। भाई खड़ो। मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के, जान चली जाए जिस्म से, भाई जाए नहीं भाई को छोड़ के। इसने कह दे ना उठ लेगा। अरे तो बात मान ले। कह दे ना उठ लेगा यो। भाई उठ ले नै। उठ ले नै भाई, कह दे। रजनी, मैं किमे कोनी कहूँ इसने। कह दे एक बार, मेरे तै बोल पड़ेगा यो। ओए, भाई। फर्राटा। बोल रे। मैं तन्ने किमे कोनी कहण दूं। एक बार तो आँख खोल। भाई। फर्राटा। देख, तू तेरी भाभी की तो माने है। उठ। उठ। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है कुणबा घाणी किस तरह होया करे। देखो आजकल के नए नए बालक सैं, वो इसा कदम उठा ले हैं जिस तरह आज फर्राटा नै ठा है। हम तो भाई नू बतावां हां, जो ब्याह हो नै, वो तो भाई सिर्फ घर क्यां की मर्जी हो नै, उड़ै ही करणा चाहिए। और आजकल इतना नीच काम हो रहा है, भाण देखदे नै, बेटी देखदे नै। बाकी आप कुछ कहना चाहो थे? बिल्कुल भैया, जितनी छूट देई जा है, यो सारा नतीजा इस छूट का है। और पहले नू कहा करे, शहरां में होया करदे ये काम, आजकल जो गाम गुआंढ में होण लागे ना, सब तै बड़ा पाप है यो। कम तै कम नू सोचो रे, थारा इस गलत कदम उठाण तै नू सोचो किस किस का के के नाश होगा, के के गुजरा है। देखो, छोरा तो छोरी नै लेके भाज जा है, वो नू कोनी सोचते कि तेरा माँ भी है, तेरा बाप भी है, तेरी भाण भी है, उनका क्या हाल होगा रे, समाज में कुकर जियोंगे। बाकी भाई हम स्टोरी घणी देख ली। एक बात और भाई, कई केस इसे भी देखण में आवें हैं जिसमें भाई कोई मेरे वर्गा गंदा इंसान यो कदम उठा ले है, उसके बाद लड़की आले के करें हैं, गुस्से में, आक्रोश की भावना में लड़के के घर आले नै, बाप ती, भाई ती, माँ ती, उन ती तंग करें नै, वो बड़ा गलत है यार। भाई की क्या गलती उसमें, बाप की क्या गलती? बाप ने और भाई ने कही थी के उनते, अक बेटा जा ये काम करिए, उनने क्यों से दो? अगर भाई थारे में हंगा है तो मन्ने टोह ल्यो और मेरा घेटवा काट दो, लेकिन यार घर की कोई गलती कोनी उसमें, इस बात पर थोड़ा विशेष ध्यान दियो। देखो फर्राटा, उनका भी जोश का टेम हो है, वो अपना होश खो जा है, इसलिए भाई खुद नै तन्ने ये सोचनी चाहिए, भाई मेरे घर क्यां का के होगा रे, तो यो काम गलत रुक सकै है, या बात तेरी भी गलत है, घेटवा नू नहीं कट्या करे। बाकी भाई स्टोरी थामने देख ली होगी, घणा के कहना है। बेटी भाई, सारे गाम की भाण बेटी बराबर हो हैं, अपनी बेटी तो दूसरे की बेटी। गामां में ये हो रहा है कि दूसरे की बेटी ना तो अपनी ये है, सारा गाम की बेटी अपनी हो है, उन्हें देख्या करो। पिंकी, आज घणा बोल गए, हाँ? हाँ जी। बतेरा हो गया होगा, ये समझ गए होंगे जो कहना चाहवां। जय हरियाणा, जय भारत।